एकदम निर्गुण भजन। हाँ, इकरे इकरे बारे में ही है। फूला फूला रे फूला फूला में जटांगी फूल, ओहो, हरे फूला में जटांगी फूल, फूला के जागे त्रजाली बिरहे ताना व्याकुला, ए बिरहे ताना व्याकुला, निसुदीना ब्रजनाथ बिना जगध्रिक जीना। ए हाय रे हाय रे ये भाई सुतल है कि जगला है। छोटे किताब बनात रहे, 4-5 पेज कर इसने चाहे वो गीत रहत 15 रहे, गो 20 गो गीत रहत रहे गीत ओकर। रहत रहे। हाँ। ऐसा करके हम कम से कम 20-30 भाग कर किताब किताब बना ले, मतलब मतलब साल 15 साल 12 साल कर रहे उम्र में तो हाँ। हमारे से बड़ बड़ छुआ मन संग मने जात रहे, मेला जतरा जात रहे घूमे के लिए। हाँ हाँ तो हुआ देखत रहे कोई कोई कवि मने हाँ हाँ अपन मैक चोंगा लगाए के हाँ हाँ और गीत गावत हैं और किताब बेचत हैं। हाँ, अच्छा अच्छा। तो यह सब देख के हमके लालसा लागल कि हमरो तो गाविला, एक ठो मन में ऐसा सोचली हाँ हाँ हमरो तो गाविला ऐसन के केटा हमर बेटा रुनिया कनिया भाई के रे केटा मोर बेटा रे के रे केटा मोर बेटा, ओह, रुनिया कनिया है रे पड़की मोर बड़की ढेचुआ हमर सारा रे ढेचुआ हमर सारा। के कर लेगिन से वली शिवा शिवा रायती हो, के कर लेगिन से वली शिवा शिवा राय। जोहार नमस्कार, नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हम के लागल आपने मन कुशल मंगल हो। तो चलो आज एक फिर ऐसा शख्सियत से भेंट करवाई ल जे नागपुरी गीत संगीत कर ज्ञाता हैं। नागपुरी गीत संगीत को बेरा से लेके चलत हैं जब स्टेज कर कार्यक्रम नहीं होत रहे और बाजार सिंदरा में, बाजार हाट में, मेला जतरा में ये आपन गीत लिख लिख के छाप छाप के बेचत रहें और नागपुरी गीत संगीत के आगे लेगत रहें। बहुत पुराना आदमी है, पुराना कलाकार हैं और बहुत सुंदर गायन कर शैली भी इनकर है। समय के साथ गावे कर शैली में परिवर्तन हो जाए है, लेकिन पुराना आदमी है, पुराना राग रागिनी का जो ठाठ है से के जाना है ना। तो आज चलो आपने मन से भेंट करवा थी दीना सिंह से जे मुर्गू गांव का रहे वाला हक है, गुमला मुर्गू सिसे मुर्गू कह सकीला हुआ का रहे वाला हक है। उनकर से आपने मन से भेंट करवाइल। बाबा आपने के बहुत बहुत जोहार है। जोहार जोहार जोहार। आपने कैसा ठीक है, चलत है। एगो छोटा सा आपने कर परिचय, चूँकि हम वो नहीं जानी ला और आपने से जब संपर्क होला तो धीरे धीरे आपने के बारे में जाने कर मौका मिला कि आपने वो मेला मन में, जतरा मन में, चाहे बाजार सिंदरा मन में नागपुरी कर गीत लिख लिख के किताब छाप छाप के बेचत रहे। एक छोटा सा आपने कर परिचय, कहाँ गांव घर होलक, आपने कर नाम पता मन पूरा जे देखे वाले बहुत आदमी तो नहीं जानते हो, पुराना आदमी मन जानत हो भाई। तो हमर गांव हमर परिचय है, हमर गांव है ग्राम मुर्गू, थाना सिसई है, जिला गुमला, झारखंड है। ये हमर बसिंदा गांव हलक। अच्छा। बाप दादा के जन्म गांव जहाँ होएला, हाँ हाँ हाँ, ये जन्म गांव होलक। लेकिन जानब हम अभी करीब 40-45 साल से जगन्नाथपुर धुरवा में हम रहेला। हिये अपन पर परिवार सबे है, घर दूरा भी बनाए ही। अच्छा अच्छा। और हिये अपन जीवन पालन करत ही, घर दूरा जई आवेला। अच्छा। लेकिन एक तरह से तो अब एखन कहू तो 40-45 साल से अब हिये बसिंदे टाइप कर रह जा है। हाँ हाँ। अच्छा, नागपुरी गीत संगीत बटे आपने का रुझान कब से आलक या कहाँ से सीखले हैं आपने? देखो नागपुरी गीत हमर गांव घर में बहुत पहले होते रहे। हमरे कर छोट छोट रहे से समय में। हाँ हाँ। अंगना में भी शादी ब्याह होत रहे, बहुत धूमधाम से होत रहे। अच्छा, अखरा में भी हमार गांव में 2-3 गो कली रख रहे। अच्छा, सदाना अखरा में? सदाना कली, हाँ। हाँ। और खूब नाच गान होत रहे। 8 दिन 4 दिन में बीच बीच में अखरा में नाच कली नाच होत रहे। अच्छा अच्छा। तुके देखे के भी जात रही। करम जितिया भी होत रहे तो ओकरो में बहुत धूमधाम से होत रहे। ढोल मांदर झांझ गीत गोविंद नाच गान। अच्छा। हाँ, और छुए बेरा से हम गीत गोविंद गावत रही। तो हमके गीत गावे कर बड़ी रुचि भी रहे बचपन से। हाँ, बचपन से। और गावे के में तनी हम गावत रही तो एक दो चार गो आदमी मन भी तनी पसंद करत रहे। हाँ हाँ हाँ। तो हमके और भी तनी मनोबल होत रहे ओकर से। हाँ हाँ। और हमार बाप जो रहे ना, हाँ हाँ, हमार बाप भी एक नंबर के रसिका रहे। अच्छा। कहब तो एक तरह से हमार गुरु है कहें। अच्छा, बाबूजी का नाम रहे बाबूजी? सोमनाथ सिंह। अच्छा। तो वो खाए पी के सुतत रही डिसना मन ने। हाँ हाँ हाँ। तो दे बाबा एगो गीत गाय दे, हाँ। दे बाबा एगो कहानी गाय कही दे। हाँ हाँ। इस टाइप कर हमें पहले पुरखा मन कर जे परमार। हाँ, तो मने हमार बाप जे रहे से गाय के सुनात रहे। और उखे सुन सुन के हम सीखली। तले हमहू गावे के लागली नहीं, तब कहते तो तुहो ठीके गावे से बाबू। अच्छा, गाओ तो तुहो। हाँ हाँ। तो हमको मन करत रहे, हमहू गावत रहे यार। सुने के में भी तनी वो बेरा कर छुआ बेरा कर। अच्छा, वो बेरा अखरा जैसे खेले जात रहे हो, चाहे कली नाच मन में, तो अखरा वंदना करत रहे हो। हाँ। कोई वंदना याद है का अखरा कर कोई? अखरा वंदना देखो, अखरा में वंदना करत रहे। हाँ हाँ। हमरा तो सवेरा छुआ रही, लेकिन हाँ। बड़ बड़ रहे उन्हें अखरा में कली नाच करत रहे तो सबसे पहले वंदना करत रहे। हाँ। तो पुरना में कौन रहे? पुरना में वो वंदना अखरा में मतलब कोई जो सुनत रही हमरे। हाँ हाँ। वो गीत के कहत रहे, तनी सो सुनाए देवती है। हाँ, हाँ। सुमुराल देवी तो भवानी बोला मधुर वाणी। हरे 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 दया सुमुराल देवी तो भवानी बोला मधुर वाणी। केहू चढ़ावाय अक्षत चंदनवा, केहू चढ़ावाय अक्षत चंदनवा, केहू चढ़ावाय जल पानी बोलता मधुर वाणी। केहू चढ़ावाय जल पानी बोलता मधुर वाणी। केहू चढ़ावाय अक्षत चंदनवा, केहू चढ़ावाय जल पानी बोलता मधुर वाणी। केहू चढ़ावाय जल पानी बोलता मधुर वाणी। राजा चढ़ावाय अक्षत चंदनवा, राजा चढ़ावाय अक्षत चंदनवा, रानी चढ़ावाय जल पानी बोलता मधुर वाणी। रानी चढ़ावाय जल पानी बोलता मधुर वाणी। राजा चढ़ावाय अक्षत चंदनवा, पानी बोला मधुर वाणी। राणीच्या घामाजला पाणी बोला मधुर वाणी। हरे बोला मधुर वाणी। बहुत सुंदर बाबा कि आपने ई जे अखरा वंदन बड़ा बहुत प्रसिद्ध है, एखनो तक वो गीत के गावा। हाँ हाँ हाँ, ये असली अखरा कर वंदना मतलब न जब कली नाच होत रहे तो कोई भी अखरा में पहले यह वंदना करत रहे। अच्छा अच्छा, तो आपने अखरा खेले कब कितना उम्र हो रहे और शुरू करे? अखरा खेले के बेरा हमरे छोट रही बहुत, लेकिन देखे के जात रही और सुनत रही। तो आपने अखरा खेल है कि नहीं? अखरा में हमिन वो हल्का फुल्का, लेकिन अखरा में हमिन नहीं खेली। अच्छा अच्छा। हाँ, अखरा खेले के बेरा कर वो बहुत पहले कर राजा परिया कर बात बताते हैं। ओकर बाद से सन नहीं? ओकर बाद से तो धीरे धीरे मतलब कली नाच मने नचने राखे ओकर समस्या थोड़ा धीरे धीरे कम हो गलक ना। हाँ, और वो खत्म लगभग खत्म भी एक तरह से खत्म हो गलक है। हाँ हाँ हाँ। और एखन एखन कर जितना नया पीढ़िया है वो बिल्कुल छोड़ियो दे है ओके। हाँ, ओके बहुत कोई जानतो न है। जानतो न है पहले कैसन गीत रहे, कौन उदासी है के कौन पावो सके। हाँ हाँ। अगर कलाकार मन नया पीढ़ी कर जानतो है ना तो के गाते न है। हाँ, वो दूसरा आधुनिक में धुन में चलत है। अगर कोई कोई गातो है तो के भी आधुनिक के टाइप से वो दौड़ाए के दौड़ा देवत है, दौड़ाए देवत है। हाँ। पुराना ठाठ नहीं मिल पुराना ठाठ जैसे ओकर लय सुर जैसन है। हाँ हाँ, उसन नहीं कहत है। अच्छा, आपने पढ़े पारले कि नहीं तनी मनी? कते पढ़े पारले आप? पढ़े हम देखो, हम पढ़े कर हमके बहुत इच्छा रहे, लेकिन लाचारी रहे, पढ़े के नहीं पारली हम, लेकिन 7-8 क्लास पढ़ी। अच्छा, मतलब नाम गाँव। हाँ, नाम गाँव। और वो बेरा के 7-8 क्लास तो बहुते पढ़ाई। वो बेरा के 7-8 क्लास पढ़ाई भी बहुत रहे। वो बेरा 7-8 क्लास कर 7-8 क्लास पढ़ के मास्टर बनल है वो बेरा। हाँ, वो बेरा के आदमी मैंने बहुत। हाँ, हाँ। मास्टर बन है। अच्छा, बातचीत और एखन करी ले, जब आपने गीत संगीत सीख लें, गीत गावे के मन सीख लें, तो आपने जैसे बतात रहे कि हम बहुत साल जतरा मन में, मेला मन में, जगन्नाथपुर मेला में कहिल के आपने मन शुरू कर रही हैं अति किताब बेचे नागपुरी गीत लिख लिख के। हाँ। तो ये प्रेरणा कैसे मिल कि हमके गीत बनाए के, किताब छापे के और फिर बेचे के? ये प्रेरणा हमके मिलल कैसे से के बता थी। हाँ हाँ। जब 14 साल 15 साल 12 साल कर रहे उम्र में तो हाँ। हमारे से बड़ बड़ छुआ मन संग मने जात रहे मेला जतरा जात रहे घूमे के लिए। हाँ हाँ। तो हुआ देखत रहे कोई कोई कवि मने हाँ हाँ अपन मैक चोंगा लगाए के हाँ हाँ और गीत गावत है और किताब बेचत है। हाँ, अच्छा अच्छा। तो यह सब देख के हमके लालसा लागल कि हमरो तो गाविला, एक ठो मन में ऐसा सोचली। हाँ हाँ। हमरो तो गाविला ऐसा छपाए के हमरो बेच सकीला। हाँ हाँ। ऐसा मन में हमके लागल जागलक। हाँ। अच्छा। तो वह में हम 2-4 ठो जैसे तैसे गीत बना ली। अच्छा। गरु मन चराए जात रही संगे संग में। हाँ हाँ हाँ। ओहे लाल बने पतरा लंद फंद के जोड़ जाड़ के। हाँ हाँ। और ओके गाय मन के सुनाली हमर संग मन के। तो कहल कि हाँ गीत तो ठीके लागत हो, बढ़िया हो, इके छपाए के बेचबे तो बेचाबो करे, इस टाइप के हमके सलाह देना है मने जानत है नहीं। अच्छा। तो हम वह छपवाली ओके। हाँ। से बेरा गुमला में विजय प्रेस एगो रहे। अच्छा अच्छा। हाँ, तो वो बेरा 60 रुपया में 1000 किताब छपात रहे। अच्छा, 60 रुपया में? 60 रुपया में है, और बेचत रही हम 40 पैसा 8 आना में। तो बाजार बाजार मन में जाए के तो पैसा घूरत रहे? हाँ, पैसा आराम से घूरत रहे। एक दिन बाजार में हम 300-400 कर बेच लेते रही। अच्छा, किताब वो बेरा कर समय में 300-400 रुपया बेच लेते रही, 8 आना 8 आना करके। अच्छा, 60 रुपया लागत रहे छपाई? हाँ, 60 रुपया 1000 किताब में लागत रहे। अच्छा, तो मतलब लेकिन यह होते रहे कि बाजारे बाजार घूमे के होते रहे, गाड़ी है, भाड़ा है, खाना हाँ, है, पीना है, यह सब। कौन गीत उबरा सबसे पहले कोई याद है उबरा कर गीत? वो बेरा कर गीत देखो, वो बेरा डमकच मने कोई एक आध को सुनाओ तो जे आपने। हाँ, बाजार या जतरा मेला मन में गावत रहे। मेला जतरा मन ने चाहे कोने अंगना मन ने डमकच उमकच खेले के बेरा तो वह सब गीत मन के। हाँ हाँ हाँ। कोई गीत याद है जल्दी? हाँ हाँ। हम बताओ एक आध को। याद है। हाँ हाँ। कि चरई चुरगुन कर बारे में हम के जोड़ी है जाना। अच्छा, बिल्कुल। हाँ, चरई चुरगुन भी वन में सोचत है, जैसे आदमी मन कोनो के विचार करन से लखे। हाँ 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 तो उसने चरई चुरगुन मन सोचत है कि भाई हमरे चरई चुरगुन तो हकी वन में रहिला, हाँ हाँ लेकिन हमरो कर तो कोई नता रिश्ता होए के रिश्ता चाही, होवे के चाहिए। होए के चाहिए। हाँ हाँ तो यह चीज के हम सोच के लिखी। सोच के लिखी, जानत ही। हाँ। हे केरकेटा हमर बेटा रुनिया कनिया भाई, केरकेटा मोर बेटा रे, केरकेटा मोर बेटा। ओह, रुनिया कनिया है रे पड़की मोर बड़की ढेचुआ हमर सारा रे, ढेचुआ हमर सारा। ओह, पड़की मोर बड़की ढेचुआ हमर सारा रे, ढेचुआ हमर सारा। केरकेटा हमर बेटा रुनिया कनिया भाई, केरकेटा मोर बेटा रे, केरकेटा मोर बेटा। रुनिया कनिया है रे पड़की मोर बड़की ढेचुआ हमर सारा रे, ढेचुआ हमर सारा। पड़की मोर बड़के ढेचुआ हमर सारा रे, ढेचुआ हमर सारा। एक हमर काका ससुर कोइली काकी सास दया, कौआ हमर काका ससुर, कौआ हमर काका ससुर। कोइली काकी सास है रे बकुलियान जाते रे बोला मुके खाइले, बोला मुके खाइले। बकुलियान जाते रे बोला मुके खाइले, बोला मुके खाइले। हे सरदोलु हमर साली गेरवा जेठ सास दया, सरदोलु हमर साली गेरवा जेठ सास है रे जेरला सारा झिनी रे झरो खायो पर बोले। जेरला सारा झिन रे झरो खायो पर बोले, ला झरो खायो पर बोले। हे मैना मधुर बोली पुकु पुकी हिया खली, मैना मधुर बोली रे मैना मधुर बोली। पुकु पुकी हिया खोले तितिर चार या दया बन माझे बोले। तितिर चार या रे बन माझे बोलथे रे बन माझे बोले। हे मैना मधुर बोली पुकु पुकी हिया खली, मैना मधुर बोली रे मैना मधुर बोली। पुकु पुकी हिया खोले तितिर चार या रे बन माझे बोलथे भाई बन माझे बोले। हे कठ खोली कुंदे डोली पेरवा गुड़ाई चली, कठ खोली कुंदे डोली पेरवा गुड़ाई चली। दीना बाबू सुगा से सहिया ले जोरे, ओह दीना बाबू सुगा से सहिया ले लाए जोरी रे सहिया ले लाए जोरे। कठ खोली कुंदे डोली पेरवा गुड़ारी चली, कठ खोली कुंदे डोली रे कठ खोली कुंदे डोली। ई पेरवा गुड़री चली दिना बाबू सुगा से सहिया ले लाए जोरी रे सहिया ले लाए जोरी रे सहिया ले लाए जोरी। बहुत सुंदर बाबा, बहुत सुंदर कि जे लखे हमरे कर जे मनुष्य में रिश्ता जोड़ेला सारा सारी काका साइस काकी साइस ओहे लखे जे चरई चिनगुन है, जे पशु पक्षी मन है, से मन कर संबंध आपने बहुत सुंदर जोड़ले हैं और बहुत ही के मार्मिक बनाए दिले हैं। बहुत सुंदर, बहुत सुंदर। ई लखे बहुत सारा गीत आपने लिखले हैं और बाजार बाजार में बेचे कर काम कर ले। अच्छा, उबरा जब बाजार में बेचत रहे हैं बाबा तो कोई साउंड रहे, जैसे माइक चुंगा मन रहे हो चाहे कि ऐसने गाय के बेचत रही खुला? ओहे तो रोरिक बताली ने, एगो हमर चचा लागत रहे, माधो राम रहे, ओकरे संगे हम वहे ढोलक बजात रहे और खड़ा हो जात रहे इसने साइड में, वो ढोलक के बजात हैं, हम गीत के गावत है। अच्छा, चाचा बजात हैं, अपने गावत हैं। गावत हैं, हाँ। और वो इतना रसिका रहे कि हमर वो एको अक्षर पढ़ल नहीं रहे, अपन नामो लिखे नहीं जानत रहे, लेकिन हमर पूरा किताब कर गीत के मुँह जबानिए गाय भी देते रहे। हम गावत रहे और ढोलको को बजात रहे और साथे साथे गावो करत रहे। अच्छा, तो किने वाला करके ऐसा रहे, बहुत जोश किनत रहे। बहुत किनत कहत ही नहीं। एक ठो बाजार में हमें 200-300 वो बेरा कर समय में 8 आना करके बेचत रही, से में 200 300 250 300 400 कर बेच लेवत रही। और एक दिन निकलत रही तो हमने एक ठो बाजार करके घर नहीं घूरत रही। अच्छा, अलग अलग। हाँ, जैसे गुमला कर ली, हाँ हाँ गुमला से उन्हें चैनपुर पर निकल गेली, चैनपुर से जसपुर पर निकल गेली, ऐसे बड़ बड़ बाजार जहाँ जहाँ हाँ होत रहे 8-10 गो बाजार करके तब घर घूमत रही। जैसे लोहरदगा टाइप में। तब तो सब किताब सिरा जात रहे हो। हाँ, किताब सिराया मतलब 1-1.5 महीना 2 महीना में, 1.5 महीना 1 महीना में मतलब 1000 किताब ढेरे होएला तो हाँ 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 सिरा जात रहे, 15-20 दिन महीना दिन में किताब सिरा जात रहे और फिर छपवाए फिर फिर बेचत रहे। छपवात रही। हाँ। तो बहुत जोर से नागपुरी कर गीत के सुने के लिए। उबरा स्टेज प्रोग्राम होत रहे कि नहीं? स्टेज प्रोग्राम उबरा नहीं होत रहे, बहुत कम होत रहे हो, लेकिन बहुत गिने। ना, स्टेज प्रोग्राम से बराकर जमाना में कादो जोरा में नई मिर्धा मई में। हाँ, नई मुर्दिन मिर्जा। हाँ, ई मन कहीं कहीं स्टेज लगात रहे। ई मन स्टेज लगात रहे और ई मने गावत रहे, साथे हारमोनिया अपने से बजात रहे। हाँ हाँ ई के हम इन देखे के लावत रही जानत हनी? अच्छा। हाँ। लेकिन तो मने गीत इतना सुर और लय से गावत रहे कि मत पूछो। नई मई मिर्धा जो रहे वो मने सुर और लय बहुत अच्छा रहे। और उनकर तो खैर बहुत योगदान है, कहानी मन भी बहुत लिखे बहुत गीत कहानी भी कॉलेज में भी उनकर तो गावे में भी उनकर वो मनक जे रहे लय सुर नहीं कि आदमी के आकर्षित कर देवत रहे। तो आपने जे किताब जे छाप के बेचत रहे तो उ उकर में पारंपरिक राग रागनी रहे होई? हाँ, यह हमारे का पारंपरिक राग जे हमर यहाँ के ठेठ नागपुरी असली भाषा हाँ हाँ यह डमकच अंगनई हाँ हाँ झुमटा हाँ हाँ यह सब गीत रहे। अच्छा, एखन तो डमकच सुन ले, का एगो अंगनई कर कोई गीत याद है पुरना जे बेचत रहे होई उकर में रहे होई? हाँ हाँ एक सुनाए के चाहे। सुनाए दो थी। ए हाय रे हाय रे ई भाई सुतल है कि जगला हे, आज पिया टेढ़ा मुहे आले सुतल है कि जागल है रे, सुतल है कि जागल आहे। आज पिया टेढ़ा मुहे आले सुतल है कि जागल है रे, सुतल है कि जागल आहे। हे ओरे हाय रे सुतल है कि जागल आहे, आज पिया टेढ़ा मुहे आले सुतल है कि जागल ए भाई सुतल है कि जागल आहे। यह सब राग से गावत रहे वो। अच्छा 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 अच्छा, तो ऐसा जो गीत माने बाबा जब बाजार में बेचत रहे तो कितना गीत लीक हो गए अपने? ओ देखो, वो बेरा तो छोटे किताब बनात रहे, 4-5 पेज कर ऐसने चाहे वो गीत रहत 15 रहे, गो 20 गो गीत रहत रहे गीत ओकर। रहत रहे। हाँ। ऐसन करके हम कम से कम 20-30 भाग कर किताब किताब बना ले, बना मतलब ले। 20 भाग में, मतलब 15 15 300 लगभग से प्लस गीत। हाँ, ओकर बाद वो तो बाजार में बेचत रहे, वो वाला कर बताते। हाँ हाँ ओकर बाद जगन्नाथपुर में हम आवल से हाँ हाँ कम से कम 30 भाग करीब हियाँ भी बेची हम। तो वो सब किताब है कि आपने? वो है तो रोरे के बता ली नहीं, वो सब रखले रहे बक्सा में, एगो दिया चढ़ गेलक। लकड़ी के बक्सा में। हाँ हाँ ओके नीचे से दिया लाग गेलक और सबके खत्म कर देलक। तो याद है सके, एखनो लिखल जा सकेला? हाँ, याद है, कोई कोई याद है। ऐसे बैठ के निश्चित से याद करब तो बहुत ही याद हो जाई। हाँ, ओके लिखे के चाही, काले कि वो एगो अपने कर इतिहास हो जाए, रह जाए, क्योंकि लिखल वाला चीज ज्यादा रहेला। अच्छा, आपने उतना सारा लिखल गीत, जगन्नाथपुर मन जे मेला रहे, पुरना मेला कर, एखन तो नया स्वरूप बदल गेलक। एखन तो अब सरकार स्टेज लगाएला आ ओकर में कार्यक्रम मन होएला तो पैसा कौड़ी मन मिलेला। अच्छा अच्छा उ बेरा तो जब बेरा आपने बतात हैं, उ बेरा तो न पैसा का सरकार कर कोई सहयोग रहे होई और दूर दराज से आदमी मन पैदल आवत रहे मेला देखे के लिए। देखे के लिए आवत रहे। और आपने मन जब उकर में किताब बेचे के लिए लगात रहे होई, तो वो बेरा कर कैसन माहौल रहे मेला कर? बहुत बिक्री रहे। अच्छा। देहात कर आदमी तो झपटाए होत रहे लेवे के लिए। और ई कैसेट भी बेचे के बाद में तो कैसेट बेचे के शुरू कर लें। वो बेरा कैसेट भी नहीं बेचात रहे, खाली गीते, और वो भी ज़्यादा मतलब किताब के दुकान नहीं रहत रहे से बेरा। हाँ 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 एक ठो हम लगात रहे, एक ठो बिरसा चौक में रहत रहे, बरजू महली की कैसे करके। अच्छा। वो एक ठो लगात रहे। वो भी नागपुरी किताब का? हाँ, वो नागपुरी किताब बेचत रहे। अच्छा। तो वो मेरा कहत है नहीं, गीत गोविंद ले बहुत इच्छुक रहे आदमी, लेकिन एखन धीरे धीरे ई जे आधुनिक आइ गेलक ने, से में गावे के, अपन से गावे के, अपन से बजाय के छोड़ देले। वह डीजे बजा में हाँ हाँ अपन पी खाए के जाए के डीजे बाजत है, भांगुर भांगुर नाचत है, ओकर में ना कुछ है ना कुछ अथी। तो जगन्नाथपुर मेला उबरा बहुत भीड़ होत रहे होई? बहुत काफी। एखन कर मुकाबले में कितना भीड़ एखन, चूंकि आपने वहाँ जगन्नाथपुर में रहे? मेला तो खैर एखनो भीड़ रहेला। हम्म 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 पहले जे रहे है ना, लेकिन पहले जो रहत रहे उतना रुचि और इच्छुक अभी नहीं है। नहीं है वैसा नहीं। पहले कर देहात कर आदमी जो रहे ना, मेला एकदम जगन्नाथपुर मेला जाना है, जगन्नाथपुर मेला जाना है, बड़का गढ़ावे के। हाँ, आदमी 6 महीना साल भर से पैसा जुगाड़ करके रख रहत रहे कि भाई हमरे के जगन्नाथपुर मेला जाना है, ऐसा इच्छुक रखत रहे और बहुत भीड़ लागत रहे। अच्छा, आपने कहले कि 40-45 साल से उ जगन है, एखन तो पूरा शहर हो गेलक। पूरा शहर है। जब आपने आ रहे हैं से कैसन रहे उ जगह? हाँ मालिक से एखने कहीं कहीं घर दूरा रहे। अच्छा, कहीं ई कहीं। झोपड़ी में भी देखती नहीं। हाँ हाँ तो ये जो 10 गो झोपड़ी है तो और कौन कौन लाइल कहे के लगे 10 गो झोपड़ी है तो और कौन कुछ दूर में 10 गो झोपड़ी है। अच्छा। लेकिन एखन तो देखब नहीं तो रोड के चले के मुश्किल हो जाई। हाँ हाँ जने भी देखब खेत खरिहान जितना रहे सब में झोपड़ी और घर बन के भर गेल। भर गेलक। हाँ हाँ पूरा बदल गेलक पूरा। जगन्नाथपुर से नीचे जितना खेत रहे वो खेत में एको ठो घर दूरा नहीं रहे, लेकिन वो खेत से लेके वो देखो नदी पुंदाग पहुंच गेलक एकदम। हाँ, एखन तो पूरा विकसित है। पुंदाग और झोपड़ी जो है ना सब। अच्छा, ये तो होलक जगन्नाथपुर मंदिर और ओकर अथी के बारे में। जब गीत संगीत कर बात बटे फिर आवा थी। अच्छा। आपने खाली गावे न कि कुछ बजाए न भी? हम ढोल भी मंदिर वो मतलब साज हो जो। हाँ, साज साज मन में। देखो बाबू, ये जे है ना, हम छोट बेरा एकर बजाए कर बहुत इच्छुक रही। बेंजो हमें राख रही। अच्छा। सहनई हमें राख रही। अच्छा। सारंगी हमें राख रही, बंसरी उसरी सब राख रही, लेकिन कोई चीज़ के हम मतलब पूरा करे नहीं पारली। बढ़िया सीखे नहीं पारली। सीखे नहीं पारली। हाँ, असल हम गीते में ज्यादा रम गेली। हाँ, गीते में ज़्यादा हम ध्यान दे देली। अच्छा अच्छा। हाँ, यह मैतका में साज बजाए कि नहीं। अच्छा, कोनो बात नहीं, तो समय कर बात है। अच्छा, अब मर्दानी पक्ष मन में जैसे मर्दानी झूमर हो गेलक, चाहे बंगला हो गेलक, बंगला का ठाठ जे है, चाहे गुलवारी रंग, चाहे खेमटा मन कर जे है, ई मन कर गीत आपने गावत रहे हो? कोई याद है आपने के? गावत रहे यार, एखनो गाओ, कौन एखन सुनाए के चाहिए आपने? तो एखन तो रोने के शुरू में जो गाली नहीं, हाँ, तो वो मर्दानी पक्ष में है। मर्दानी जो पक्ष। बंदना एगो सुना ली शुरू में, वो मर्दानी पक्ष है। बंगला झूमे रहे, वो बंगला झूमे के राग में रहे वो। तो एक ठो रे के अब हम का सुनो, पावस एगो सुनाए दो थे। हाँ। है ना? हाँ, वो भी पुरुष मनकर है। पुरुष पक्ष कर है वो। तो आपने लिखल गीत है के? नहीं, वो हमर लिखल ना लगे। वो महंत घासी कर गीत है। महंत घासी, हाँ। अच्छा। हमरो लिखल है पावस बहुत, लेकिन हम उनकर उनकर लिखल के। उनकर सुनाए दो थे हम। हे हे सुमरहूँ सत गुरु के नाम, त्यागहूँ नर सकल काम का मोह में परे। चेतहूँ चेत चेतहूँ चेत भोली नायक सरे भाई, मनुख तन फेरी नहीं अवतरे। सुमिरहूँ सता गुरु के नाम, त्यागहूँ नर सकल काम का मोह में परे। चेतहूँ चेत चेतहूँ चेत भोली नायक सरे भाई, मनुख तन फेरी नहीं अवतरे। डंडा का डोरी लेता तो हितमिता न खेलता होई रे, प्रेत प्रेत कही डरे। निरख गिधि कागत कर रे भाई, मनुख तन फेरी नहीं अवतरे। निरख गिधि कागत कर रे भाई, मनुख तन फेरी नहीं अवतरे। बहुत बेस। तो ई लखे कर बहुत सारा राग रागनी कर गीत आपने गावत रहे, एखनो गावन है, चूँकि आप समय चूँकि बहुत उम्र भी होलक तो स्वास्थ्य के लेके चाहे जे गला है सेकर भी प्रॉब्लम हो जाए, रोज गावे कर प्रैक्टिस नहीं हो रहा है से भी छूटे। मतलब गावे कर प्रैक्टिस न के ऐसे तो गीत गोविंद है नहीं, जवानी में जो गावत है नहीं, ऐसे तो बूढ़ापन जब शरीर थाके तो हर चीज ना थाके। हाँ, हर चीज हर चीज थाके। जवानी और बूढ़ा में बहुत अंतर, बहुत अंतर। जब जवानी रहे वैसे बरा कर तो बातें अलग रहे। वही तो जवानी मेरा गावत रहे तो अब ओके का कहो। हाँ। अच्छा, किताब बेचे के लिए आपने कहाँ कहाँ गेले बाबा? किताब बेचे ले हम झारखंड के जितना भी बाजार है, इकर से बाहर भोटांग असम जाए, वह सुभद्रा देवी से कम से कम 10,000 15,000 किताब छपवाए के भोटांग कर एरिया में भी जहाँ जहाँ बड़ बड़ बाजार लागलक नहीं, सब बाजार ने हमार किताब बेचा बेचली। हाँ, भोटांग असम में भी हमार किताब बहुत बिके। अच्छा, तो बहुत पसंद करते रहे भाई? हाँ, बहुत पसंद है। तो पसंद करके जैसे बाजार में चल जाते रहे ना, यहो लाली बाजार में जब चल जाते रहे ना, तो बाजार में गाते बजाते तो वहाँ हम इनके गुतिया लेके के लिए तैयार हो जाते रहे क्या रे, कि चलो आज हम रहे घर रहो हो पियो और रात बेरा अपन 2-4 ठो गाओ बजाओ, मनोरंजन करब। जोन बाजार में जाते रहे सेहे बटे ले जाते रहे। तब तो रहे कर कोनो समस्या रहे कर कोई समस्या नहीं रहे, खाए पिए कर भी कोई समस्या नहीं रहे। वो अपने खियात हैं पियात हैं, खाते पिए थी। अच्छा, तो मतलब वो बेरा आपने कर परिवार घर परिवार चलत रहे किताबें बेच के? नहीं तो हमारे घर परिवार से बड़ा नहीं रहे। अच्छा, से बड़ा शादी ब्याह नहीं हो? शादी नहीं करी से बड़ा बात बता दिया। अच्छा, हाँ। तो शादी ब्याह करल बात ये सब छूट गया? ब्याह करल के बाद तो हम ही आ गए जगन्नाथपुर आ गए। जगन्नाथपुर आ गए। अरे है ना, अब दुकान उकान कर ले लिए यहाँ। ऐसे दुकान हम साइकिल के घरे से गाँव में साइकिल बनाते रहे आपने? साइकिल बनाते रहे, टायर ट्यूब रखते रहे, छोटा मोटा थोड़ा मोटा सामान। अब तो साइकिल कर भी अब साइकिल रिक्शा हमार जो जो पंचमुखी मंदिर रहे रही ऐसे जगह, कम से कम 100 रिक्शा लागत रहे, लाइन लाइन खड़ा रहते रहे। अच्छा। हुआ से प्लांट हॉस्पिटल, विधानसभा, रशियन होटल, जहाँ आदमी कहत रहे वहे जैसे लेके जात रहे। जात रहे। लेकिन एखन उ जगह एक ठो रिक्शा खोजब नहीं तो नहीं मिली। एगो रिक्शा भी नहीं मिली। तो एखन कैसे घर परिवार चलेला? घर परिवार बेटा मन कमात हैं। अच्छा, काम मन करे ना। हाँ, और हमार घर वाली भी एगो स्कूल में काम करे ना। अच्छा अच्छा। छोटे छोटे छुआ हैं। छुआ मन कर। हाँ, तो उनके देखभाल करे ना। हाँ हाँ। तो वहाँ से कुछ मिलेला पैसा। हाँ, तो कर से घर चलत है। अरे अच्छा, सरकारी सहायता भी मिल लगा अपने के अति, जैसे वृद्धा पेंशन मिलेला? हाँ, वृद्धा पेंशन मिलेला। और ये अथी घर मिल है सरकार बट से जो ना, सरकार बट से घर हमार गांव बटे मिलत रहे। तो गांव बटे हम ढेरे दिन से नहीं जाए नहीं, तो हमार हुआ कर वोटर लिस्ट में नाम कट जा है, जानत है? अच्छा अच्छा, तो रांची से हो भी वोटर लिस्ट? हाँ, वोटर लिस्ट तो हियाँ से है। हाँ हाँ। तो वह मुइतका में हमके सरकार वाला घर नहीं मिले। हमार भाई रहे ना हुआ ना गांव में, तो वो मन के मिल है और वो मन बना है घर। हाँ चलो, तो मतलब सरकारी सहायता हमें ये मिलेला खाली हमके एक वृद्धा वृद्धा पेंशन मिल नहीं, बहुत बढ़िया। और नागपुरी का आपने मन जैसन नागपुरी सेवी मन वो एक तो शौक से आपने वो कर ले, वो तो कोनो नहीं रहे कि हमके नागपुरी का विकास करवाया के जाए, एगो शौक रहे, शौक रहे रीझ रंग से, रीझ रंग से। और लेकिन इतना सारा मतलब अलग अलग जगह में आसाम भूटान पहुंचा दिली और छत्तीसगढ़ उड़ीसा झारखंड कर कोना कोना में अपने किताब बेचले। हमके हम बाजारे मन ने बेच घूम ही, लेकिन हमके छत्तीसगढ़ उड़ीसा सगरे जानत है। अच्छा। हमार नाम किताब बहुत दूर दूर में फैल जा है। तो मतलब जैसे बाजार में तो बहुत दूर दूर कर आदमी नहीं आवत रहे, तो हाँ, हाँ। किताब लेके जात रहे तो दूर दूर फैलत रहे हो। तो हमके लाल जे एखन पुरना आदमी मन जे आपने के देख होबे मिल होबे से मन देखबे से याद जरूर करबे। याद करबे और करत होबे भी, हाँ, लेकिन हाँ। अब मन से भेंट नहीं होते, भेंट नहीं होवत वो बाजार में हम जात न खी तो हाँ, हाँ, हाँ। और उस समय कर आप छोट बेरा बेच रहे तो वहु मन के उम्र भी तो हो गेल, बहुत कोई नहीं भी ई दुनिया में नहीं भी होबे, नहीं भी होबे। हाँ, चाहे जे होबे से मन देखबे जिनबे। चलो बातचीत बहुत बेस हुआ थे, बहुत आनंद लागत है। आपने हमारे से संपर्क कर लें, बताए चाहिए कि बाबा हमारे से संपर्क कर लें कि हम अपने से बात करे चाहिए, तो हम सोचली कि चलो बातचीत करे के तो का लेनी इसने बातचीत करल जाए। अच्छा, हम चाहिए कि आपने कर जे किताब रहे एको दूगो अगर होवी तो हमके जरूर देवे। आपने किताब नहीं भी होवी नहीं तो हमारे जो लिखल गीत कॉपी मन में है बहुत। हाँ, तो आपने हमके हम एक ठो में अथी करके हाँ हाँ जरूर दे दे जरूर के। हम चाहिए कि आपने कर जो नाम है से फिर और यश फैले, चूँकि इतना बढ़िया एखन बहुत बढ़िया, बहुत इतना रोरे कर दे तो हमरो फैले रोर भी अथी। हाँ बिल्कुल बिल्कुल, देखो तो प्रकृति का नियम है, साथे बढ़े है सब कोई के। और एखन जे कौआ वाला और जे मैना चरई मन कर गीत सुना ली, इतना मन भावन की कहे के न कहे। उसने कोई और एकाध दूगो गीत जे आपने लीक होवे जे बहुत पुरना। तो एगो मछली मनकर बारे में हम लिखी। अच्छा, मछली मनकर। अच्छा, जैसे शादी ब्याह होएला तो आदमी कतई रिझे ना। हाँ हाँ, रिझे ना, नहीं बहुत रिझे ना। एकर घर में शादी है, फलना है ठलना है, घर दी है के तो कल फलना मड़वा है के तो ये है के बहुत उमंग में रहे, उमंग में रहे। हाँ, तो सही तरीका आषाढ़ में जब पानी गिरेला खेत खरिहान में दोन डाल में भर जाएला नहीं, तो एक बार मछली भी बहुत खुश हुए ना। हाँ, क्या आज पानी आएगा लगता। हाँ, एने लेने छलक मार चलन, ओने लेने छलक मार चलन, मछली ये भर नहीं, हर जीव हर चीज जितना खेत में है में रहे वाला जीव जंतु है। हाँ, वो मन बहुत उमंग से रहे ना, तो उकरे बारे में एक लिखे जाना। अच्छा, हाँ हाँ। हे हे खखरा कर अखरा में मछरी झूमर खेले, खखरा कर अखरा में रे खखरा कर अखरा में मछरी झूमर खेले, बकुल रास करे अलगे सिटी मारे, बकुल रस करे अलगे सिटी मारेला, अलगे सिटी मारे। खखरा कर अखरा में मछरी झूमर खेले, खखरा कर अखरा मेरे खखरा कर अखरा में। ई मछरी झूमर खेले बकुली रास करे अलगे सेटी मारथे अलगे सेटी मारे। जिया तो जमकोवा नाचे पोठी उछाल मारे, जिया तो जमकोवा नाचे रे जिया तो जमकोवा नाचे। पोठी उछाल मारे बकुली रास करे अलगे सेटे मारे, बकुली रस करे अलगे सेटी मारथे अलगे सेटे मारे। टेंगरा को सुमा चंगर दोहरी जरा लाए झुमर, टेंगरा को सुमा चंगरी टेंगरा को सुमा चंगर दोहरी जोरा लाए झुमर बकुल रास करे अलगे सेटी मारथे अलगे सेटी मारे। बकुल रास करे अलगे सेटी मारथे अलगे सेटी मारे रे अलगे सेटी मारे। गरी साजे गीत गावे मुगुरी मांदार धरे, गरी साजे गीत गावे रे गरी साजे गीत गावे। मुगुरी मांदार धरे दीना बाबू बनासी में चरा गोथे आवे, दीना बाबू बनसी में चरा गोथी आवेला भाई चरा गोथे आवे। हे मुगुरी मांदर धरे गरी साजे गीत गावे, मुगरी मांदर धरे रे मुगरी मांदर धरे। गरी साजे गीत गावे दीना बाबू बनसी में चरा गोथी आवथे भाई चरा गोथी आला चरा गोथी। बहुत सुंदर, बहुत सुंदर कि मछली खखरा कर जे स्वरूप है जे हमरे कर आषाढ़ महीना में शुरू हो जाए ओकर चमके अलग है। हाँ हाँ। पहले तो बहुत मछली खोखरा मिलत रहे, आप तो सर नहीं मिलेला। आप देखो मछली अभियो है, लेकिन बात रह गया आज कल जे है खेतिहर मन किसान मन का करे ना वहाँ दवा डाल दो ना। हाँ का, लेकिन नहीं डालबे तो खेती होत न खे। हाँ खेती अगर दवा भी नहीं डाल ले खेती नहीं होत है तो मजबूरी है। हाँ तो वह चलते मछली जो है ना वो मर जाते ऊपर से, नहीं तो मछली नहीं है से बात न के, मछली तो एखनो है लेकिन दवा डाला जाते तो दवा खाए के मर जाते हैं मने। बाबा अपने कर पुरना पुरना गीत के सुन के आनंद से मन भर जाते। अच्छा। ऐसा गीत तो आज के आप लिखे ले भी नहीं मिलेला, कोई लिखे भी सन नहीं और उसन परिस्थिति भी नहीं है। आजकल नया युग में नया तरह के हर जगह समय में एक परिवर्तन हो जाएला। आपने बहुत सारा गीत लिख लें, बाजार बाजार बेच लें, नागपुरी कर प्रचार प्रसार कर लें, कहे कर मतलब आपने वो बिजनेस के रूप में करत रहे या रोजी रोजगार के चाहे शौक के रूप में कर लें। हाँ, हम शौक के रूप में शौक के रूप में कर लें, लेकिन एक तरह से कहल जाए तो आपने नागपुरी कर विकास में एक बहुत बड़ा काम कर लें और दूर दराज तक किताब कर माध्यम से नागपुरी गीत मन के पहुँचाए कर काम कर लें। मर्दानी पक्ष में बहुत सारा गीत है, फगुआ मन कर भी है, ई मन कर भी आपने लिखत रहे हो। कोई फगुआ कर गीत अगर आप एखन तो सीजन न खे, लेकिन चूँकि हमेशा आदमी देखबे तो एकाएक गो फगुआ कर कोई गीत जे आपने लीक हो पाए या कोई पुराना जे गायक मने या हमरे कर पुरखा मन जे लिख रहे हैं गावत रहे हैं या जे परंपरा से चलत रहे से मन कोई याद हुई तो। हाँ हाँ सुना थी एगो फगुए सुनाई दो थी। हाँ हाँ। ए बिरहे ताना व्याकुला, ए बिरहे ताना व्याकुला, निसुदीना ब्रजनाथ बिना जगद्रिक जीना। इ हरि हो बिरहे ताना व्याकुला, निसुदीना ब्रजनाथ बिना जगधृक जीना। ये भला जल बिना मछारी जंगल बिना अपना से भाई, जल बिना मछरी जंगल बिना अपना से भाई। नारी पुरुष बिना है तो मलिन ब्रज नाथ बिना जगधृक जीना। नारी पुरुष बिना है तो मलिन ब्रज नाथ बिना जगधृक जीना। ये भला जल बिना मछरी जंगल बिना अपना भाई, नारी पुरुष बिना है तो मलिन ब्रज नाथ बिना जगधृक जीना। नारी पुरुष बिना है तो मलिन ब्रज नाथ बिना जगधृक जीना। ये भला आंधा बिहुन आखी पनाछ बिहुन पाखे, आंधा बिहुन आखी पनाछ बिहुन पाखे। कोरा बालक बिना लागे सुना सुना ब्रज नाथ बिना जगधृक जीना। कोरा बालक बिना लागे सुना सुना ब्रज नाथ बिना जगधृक जीना। ये भला आंधा बिहुन आखी पनाछ बिहुन पाखे, आंधा बिहुन आखी पनाछ बिहुन पाखे। कोरा बालक बिना लागे सुना सुना ब्रज नाथ बिना जगधृक जीना। कोरा बालक बिना लागे सुना सुना ब्रज नाथ बिना जगधृक जीना। ये भला मणि बिना फनी कैसे, जल बिना थल कैसे, मणि बिना फनी जैसे जल बिना थल कैसे। चांद सूरज बिना दुनिया अंधार ब्रज नाथ बिना जगधृक जीना। चांद सूरज बिना दुनिया अंधार ब्रज नाथ बिना जग नाथ बिना जग नाथ बिना जगधृक जीना। बहुत सुंदर और बहुत मार्मिक, इतना अलंकार और रूप कर चर्चा केकर से केकर तुलना करके इतना सुंदर मार्मिक गीत ये लखे। तो बहुत सारा गीत आपने लिख होगा, बहुते है। अच्छा, एक चीज़ और पूछे के चाहिए, जब आपने उबेरा मेला जतरा में बेचत रहे हो किताब, अच्छा, तो उबेरा कर समय कौन रहे हो, कौन बेरा कर बात हुई, कौन साल रहे हो आसपास में? देखो कितना उम्र हो रहे हो? उम्र हमार तो है 12-13 साल 14 साल से। मतलब किताब छपवाए के बेचे करीब 12 साल से हम शुरू करे। गीत तो गावत रहे हम 5-6 साल से। अब कौन कितना उम्र अति ईस्वी सन रहे हो? ईस्वी उबेरा रहलक होए, ईस्वी रहलक होए वही 60-62, 60-62 के आसपास, 60-62 के आसपास। हाँ हाँ हाँ। तो मेरा बहुत सारा राइटर मन रहे, जैसे प्रफुल्ल कुमार राय मने उमन का, उमन कर नाम आपने सुन है? बीपी के प्रमोद कुमार राय, बीपी केसरी मनी। हाँ हाँ, वो सबका नाम सुनी नहीं, बल्कि कभी कभी भेंट भी हुए उनसे। अच्छा अच्छा। एक चीज और हम पूछे के चाहिए, जब इतना आपने करत रहे तो का उस समय एक तो आकाशवाणी दूरदर्शन हमरे कर झारखंड में छोटा नागपुर क्षेत्र में बहुत प्रचलित रहे और बहुत सारा कार्यक्रम मनावत रहे, तो कभी आकाशवाणी दूरदर्शन में कार्यक्रम करे कर मौका मिल रहा आपने के? दूरदर्शन में मतलब ऐसे प्रोग्राम, दूरदर्शन में हमार प्रोग्रामे होएला तो ग्रुप से। अच्छा, ग्रुप से होत रहे। हाँ, अभियो तक होएला। अच्छा, और अथी आकाशवाणी में? शुरू तो आकाशवाणी से शुरू हो है। अच्छा, आकाशवाणी से शुरू। के मौका दिवाए रहे आकाशवाणी में? आकाशवाणी में देखो, हम आकाशवाणी में गावत रही से मेरा एक के पांडे रहे। वहाँ कर जे इंचार्ज रहे ना, एक के पांडे रहे, तो उनकर जगह हम एक दिन जाए के बोलली, ऐसे एगो हमारे साथ में गोपाल महली भी कलाकार रहे, बिरसे चौक में रहत रहे। अच्छा अच्छा तो उनकर से हम जाय जाय के उनकर से भेंट कर ली। हाँ हाँ तो हमके एक दिन एक पांडे कहले कि अच्छा, आप आ जाइए एक दिन, हम ट्राई करेंगे थोड़ा सा कैसा आप गाते हैं। हम्म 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 तो हम एक दिन गेली और मतलब गाय के सुनाली एक ठो गीत। हम्म हम्म तो ओके सुनाली है हमर झारखंड के बारे में। हम्म हम्म झारखंड के बारे में गीत सुनाली, तो सुनले और पसंद कर रहे वो गीत। हाँ, और हमके कहले कि अच्छा ठीक है, फलना दिन आइए, हम रिकॉर्डिंग आपका सिंगल वाला रिकॉर्डिंग कर देंगे। तो कब करी बात रहे हो? ये करीब 70 के आसपास। 70 के आसपास। 70 के आसपास। 70 से हम सिंगल गाते गाते ढेर दिन गाले, मतलब 96 में हम ग्रुप से फिर पास कर ली। अच्छा, फिर ग्रुप से फिर कौन गीत के सुनाया रहे सबसे पहले हुआ आकाशवाणी में, जे झारखंड वाला कहत रहे? वो मेरा तो झारखंड आंदोलन भी बहुत चलत रहे। हाँ, झारखंड आंदोलन भी चलत रहे। और ये अपन लिखल रहे? हाँ, अपने लिखल रहे। तो हमार झारखंड में झारखंड कैसन है, का है एकर में, हाँ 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 का रीझ रंग है, का का है नहीं है, एकरे बारे में। झारखंड में जे चीज है ऐसे कर बारे में। ओकरे बारे में हम लिख रही। हाँ हाँ तो एक कोई हमर से पूछत है कि तुम कहाँ कर हकीस, तो हम ओके बता थी कि हम झारखंड कर झारखंड कर हकी। हाँ, हाँ। वही चीज के बारे में हम के हाँ हाँ हे कतना सुंदर देशे, कतना सुंदर देशे है हमर घरे भैया, है हमर घरे। अन्न धन हीरा मोती सब भरा पूरे नागपुरे, तांबा पितर धरती भीतरे नागपुरे, हाय रे तांबा पितर धरती भीतरे। कतना सुंदर देशे, कतना सुंदर देशे है हमर घरे भैया, है हमर घरे। अन्न धन हीरा मोती सब भरा पूरे नागपुरे, हरे तांबा पितर धरती भीतरे नागपुरे, ए भाई तांबा पितर धरती भीतरे। बन तो पहाड़ जंगल, बन तो पहाड़ जंगल, हरियर घन घोरे भाई, हरियर घन घोरे। रंग बिरंग फूल फूलल है सागरे नागपुरे, हरे पड़ौ की पेरवा में जुरु ढोरे नागपुरे, हरे पड़ौ की पेरवा में जुरु ढोरे। बन तो पहाड़ जंगल, बन तो पहाड़ जंगल, हरियर घन घोरे भाई, हरियर घन घोरे। रंग बिरंग फूल फूलल है सागरे नागपुरे। हर पोड़ाऊ की पेरवा में जुरु ढूरे नागपुरे। हर पोड़ाऊ की पेरवा में जुरु ढूरे। बांध पोखरी कुआं डाड़ी, बांध पोखरी कुआं डाड़ी, छल छल करे भाई छला छल करे। टोंगरी चाटाइन झरना झरा झरा झरे नागपुरे। हरे कोयली कर घेरल चारो करे नागपुरे। हरे कोयली कर घेरल चारो करे। बांध पोखरी कुआं डाड़ी, बांध पोखरी कुआं डाड़ी, छल छल करे भाई छला छल करे। टोंगरी चाटाइन झरना झरा झर झरे नागपुरे। हरे कोयली कर घेरल चारो करे नागपुरे। हरे कोयली कर घेरल चारो करे। शादी बियाह घरे, शादी बियाह घरे, हरदी रंग धरे भाई हरदी रंग धरे। दिन रसिका कर रिझे रस भरे नागपुरे। हरे ढोलौ की मांदर से घन घोरे नागपुरे। हरे ढोलौ की मांदर से घन घोरे। शादी बियाह घरे हरदी रंग धरे भाई हरदी रंग धरे। दीन रसिका कर रिझे रस भरे नागपुरे। हरे ढोलौ की मांदर से घन घोरे नागपुरे। दया ढोलौ की मांदर से घन घोरे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। और झारखंड कर कहकर मतलब नागपुर वगैरह कहत रहे खन तो झारखंड बनलक। तो झारखंड कर जे स्वरूप है, झारखंड में जे चीज़ है तेकर बहुत मार्मिक, बहुत सुंदर वर्णन कर रहे हैं आपने। नागपुरी कर गीत संगीत के लेके आगे गए, अपन काम करते हुए नागपुरी किताब भी छाप लें, बहुत सारा काम आपने कर लें। आपने को कोनो सम्मान उमान मिलक का कहूँ कोई सन? नहीं, हमको सरकारी तरफ से कोई सम्मान नहीं मिले, चाहे वो कोई सामाजिक संस्था ऐसा वैसे कोई। जैसे हम एक समय गावत रही तो हम इनके जैसे जसपुर में राजा साहब रहे, हाँ हाँ, उनकर घर हम इन बराबर जात रही। अच्छा। ये रोर हमर है कहते से चचा, हाँ हाँ, माधवराम नकफेने कर महावीर साहु, हाँ हाँ, ये सब करके उनकर एक ठो मामा रहे, मामा के कार है प्रताप साहू, हाँ हाँ, ये सब हम इन एक बार जसपुर जात रही बहुत। अच्छा, राजा साहब। हाँ, राजा साहब घर में करम जितिया के अवसर में और गान बजान करत रही तो वहाँ से कुछ पुरस्कार मिलत रहे। अच्छा, सम्मान हुआ भेटात रहे। अच्छा। ऐसे कहीं कहीं बड़ बड़ जगह में जात रही तो सम्मान छोटा मोटा पुरस्कार मिलत रहे। अच्छा अच्छा, मतलब जहाँ जहाँ जात रहे जात रही। हाँ। अच्छा, करम जितिया कर बात कर लिए, एक करम कर गीत या जितिया कर कोई एक गीत? जितिया कर, हाँ। तो एगो गीत हम रोरे के बता थी कर्मे जितिया में गावल जाएला। ये अंगनई कहल जाए के जाना थे। हाँ हाँ हाँ। तो ये है हमरे कर ये जीवन कर बारे में, मनुष्य जीवन। हाँ, जब ये जीवन धरती में जिंदा है, हाँ, तब तक तो इकर बहुत कुछ है। हाँ, बहुत कुछ है, अन्न है, धन है, कपड़ा है, लता है, मिठाई है, पर परिवार सब, मतलब पर परिवार दुनियादारी सब है। लेकिन मर जाए ना से बड़ा ओकर संगे कौन चीज जाएला, के के साथ देवेला, एकदम निर्गुण भजन। हाँ, इकरे इकरे बारे में। ये फूला फूला रे फूला फूला जटांगी फूल। ओहो। हरे फूला में जटांगी फूल फूला के जगेत जानी। ई सबले याद करे गुलाइची फूल मोरा बेखन संगे जायला। ई सबले याद करे गुलाइची फूल मोरा बे भाई मोरा बेखन संगे जायला। ये फूला रे फूला फूला मगु जटांगी फूल फूला के जगेत जानी। ई सबले याद करे गुलाइची फूल मोरा बेखन संगे जायला। ई सबले याद करे गुलाइची फूल मोरा बे भाई मोरा बेखन संगे जायला। ए लुगा रे लुगा लुगा में साड़ी लुगा ओहो लुगा में भाई साड़ी तो लुगा लुगा के जगेत जानी। ई सबले याद करे कफन लुगा मोरा बेखन संगे जायला। ई सबले याद करे कफन लुगा मोरा भाई संगे जायला। ए लुगा रे लुगा लुगा में साड़ी लुगा लुगा के जगीत जानी। ई सबले याद करे कफन लुगा मोरा नखन संगे जायला। ई सबले याद करे कफन लुगा मोरा बेहाल मोरा नखन संगे जायला। हे लोटा रे लोटा लोटा में पीतर लोटा लोटा के जगेत जानी। ई सबले याद करे कुम्हार चुका मोरा नखन संगे जायला। ई सबले याद करे कुम्हार चुका ओहो मोरा नखन संगे जायला। ई लोटा रे लोटा लोटा में पीतर लोटा लोटा के जगीत जानी। ई सबले याद करे कुम्हार चुका मोरा नखन संगे जाई। काठी रे काठी काठी में सब काठी काठी के भाई काठी के जगेत जानी। ई सबले याद का तो है अम्बा काठी मोरा नखन संगे हरे मोरा नखन संगे जायला। बहुत सुंदर और बहुत मार्मिक जो गीत कहले हैं, वो बहुत मार्मिक कि मनुष्य कर जीवन में सब कुछ है, सब कुछ है, सब चीज के तो जग जहान जाना था, लेकिन जब ये शरीर है ये आत्मा जे जब प्राण के छोड़े जब काया के छोड़े ले आत्मा आत्मा और जब जायल तो संग का जायल का जायला। बहुत आपने कर लिखल बहुत मार्मिक गीत इसन तो बहुत सारा गीत आपने लिखते लिखते बहुत सारा लिख हो पाए। लागत है कि गीत सुनते जाओ बातचीत करते जाओ, लेकिन एक समय कर भी दायरा होवेला। और हमारे एक आपने से अनुरोध रही बाबा कि जितना भी आपने का गीत जैसा एखन गावा थी, एखन भी बहुत समय है, बहुत समय है आपने के लिखे कर, चूँकि लिखे तो आपने जानते हो भाई, क्योंकि किताब छपवाए वाला आदमी कम लिखे वाला नहीं है। हम हमारे एक आपने से अनुरोध है कि लिखे चाहे फिर से लिखू के छपवाए पुवाए के चाहे आगे कर प्रोसेस कर जिम्मेवारी हमरे के रही। अच्छा, हमरे के प्रयास करब कि अपने कर जे नाम है जे काम है से कर यश फैले। अगर आदमी कोई काम करे रहे तो कर यश अगर फैले तो आदमी कर और बढ़िया हो। जैसे हमरे एखन देखिल बहुत सारा घासी राम महली हो गए, चाहे एखन महंत घासी कर चर्चा करती, चाहे जितना पुराना कवि मन होला उमन कर कुछ पोथी पत्रा लिखल है से लाइज हमरे जाने लो। तो आपने कर चूँकि इतना आपने कहले झारखंड, उड़ीसा, छत्तीसगढ़, आसाम, भूटान बटे नागपुरी किताब बनाए के बेचे के जात रहे, तो ये कम बड़ काम नहीं रहे उ जमाना में जब यातायात का साधन नहीं, उतना पैसा कर भी साधन नहीं, लेकिन आपने इतना प्रचार प्रसार कर लें, ये बहुत ही बढ़िया पहल है, बहुत बढ़िया आपने कर काम है। आपने से बहुत सारा बातचीत करे कर अवसर मिलक हमके कि हमारे लिए भी सौभाग्य है। देखे वालन भी आपने के जानबे और आपने कर नाम और चारों चरगुदी फैले, ऐसा हमारे विचार है। कोई फिर एकाध गो गीत ओकर बाद हमरे बातचीत के सिराब कि कैसन कि और कोई ऐसा बात है जो कि आपने बताए के चाहे ना? नहीं, बात तो अब यह सबके बताना है यार, का बताओ आगे। हाँ हाँ, इकरे में कटिकुन बतियाओ तो एक आठ गीत गाओ। हाँ हाँ, फिर से बातचीत करत थी और अब आखिरी बटे जात ही। तो बातचीत तो बहुत सारा बातचीत है, बहुत सारा समय कर साथ बातचीत कर सकीला, लेकिन सबसे आपने के बहुत धन्यवाद देवी ल कि आपने खुद से हमके संपर्क कर लें। और चूँकि हम तो परिचय आपने से नहीं रहे, जानत भी हम नहीं रहे, नाम सुन नहीं रही, लेकिन जब आपने बता लें कि हम आकाशवाणी में भी कार्यक्रम करत रही करी भी और संगे संग बहुत बाजार हाट मेला जतरा और दूर दराज तक नागपुरी गीत लिख के ओके छाप लें और बेचे काम कर लें, ये सबसे बड़ हमारे का साहित्यिक रूप से भी बहुत बड़ काम रहे। तो हमारे हृदय में एकदम खुशी से भर गया कि भाई ऐसा आदमी से बात करे के चाहिए, ऐसा आदमी के सामने लाने के चाहिए, लाने के चाहिए। तो से चलते हमारे एक प्रयास होलक और आपने के आज हम बुला ली। अब जाए से पहले बाबा एकाएक को कोई आपने के जे पसंद कर गीत होई जे के आपने बहुत पसंद करे ना, ओके एगो सुनब, ओकर बाद हमरे आज के बातचीत के खत्म करब। गीत तो देखो कभी कलाकार ले सभे पसंद पसंद। हाँ हाँ, जैसे कहे कर मतलब घर में छुआ चार गो है तो रो रे के मतलब एगो को पसंद है से बात थोड़े है। हाँ, वो तो चारों को पसंद है। हाँ, तो लेकिन कोई होए ना कि जेके बगरा लगाव रहे। हाँ, एक कोई एगो लदला टाइप कर रहे। हाँ, तो हाँ, लगाव रहेला। हाँ हाँ, तो वो तो बात सही है, लेकिन एगो रो रे के हम बसंत ऋतु कर गीत सुनाए दो थे। हाँ हाँ, है ना। बसंत ऋतु भी एक मौसम और समय ऐसा है। हाँ हाँ, कि बसंत ऋतु एक तरह से बहुत ऋतुराज है, ऋतुराज है और प्रेमी प्रेमिका के लिए तो कहे के ना क्यों ऋतु का। तो वह एगो हम सुनाए दो थी है ना। हाँ हाँ। ईसन समय में रे दैया, ईसन समय में रे दैया, नहिया लै पिया मन तरा से भाई, सन समय में रे दैया, नहिया लै पिया मन तरा से। ई माघ फागुन आवे, ई माघ फागुन आवे, बसंत रंग धावे, सन समय में रे दैया, ईसन समय में रे दैया, नहिया लै पिया मन तरा से, ईसन समय में रे दैया, नहिया लै पिया मन तरा से। ई आम्बा महुआ कठार, आम्बा महुआ कठार, आम्बा महुआ कठार, डहुडू मरी मंजरे भाई, सन समय में रे दैया, ओहो ईसन समय में रे दैया, कोयली कुहकी बने गावत हे सन समय में रे दैया। कोयली कुहकी बने गावत हे। ई आंबा महुआ कटहर, ई आंबा महुआ कटहर, डहुडू मरी मंजर भाई सन समय में रे दैया। ईसन समय में रे दैया। कोयली कुहकी बने गावत भाई सन समय में रे दैया। कोयली कुहकी बने गावत। ई चंपा चमेली जूही, चंपा चमेली जूही, सब फूल फूलत भाई सन समय में रे दैया। हरे सन समय में रे दैया। रस पी के भंवर मत थे सन समय में रे दैया। रस पी के भंवर मत थे। ई चंपा चमेली जूही, चंपा चमेली जूही, बन फूल फूलत भाई सन समय में रे दैया। ओहो सन समय में रे दैया। रस पी के भंवर मत थे सन समय में रे दैया। रस पी के भंवर मत थे। ए सुगंध पावन डोले, ई सुगंध पावन डोले, बन पतई खोला थे भाई सन समय में रे दैया। ईसन समय में रे दैया। प्राकृत की नवा रूप धध के ईसन समय में रे दैया। प्राकृत की नवा रूप धध के। ये सुगंध पावन डोले, सुगंध पावन डोले, बन पतई खोला थे भाई सन समय में रे दैया। ईसन समय में रे दैया। प्राकृत की नवा रूप धध के भाई सन समय में रे दैया। ईसन समय में रे दैया। प्राकृत की नवा रूप धध के। ई मन के आंधार घरे, ई मन के आंधार घरे, दिया नहीं बाती बरे ईसन समय में रे दैया। ईसन समय में रे दैया। कह दीना नारी दुखे दहथे ईसन समय में रे दैया। कह दीना नारी दुखे दहथे। ई मन के आंधार घरे, ई मन के आंधार घरे, दिया नहीं बाती बरे ईसन समय में रे दैया। ईसन समय में रे दैया। कह दीना नारी दुखे दहत भाई सन समय में रे दैया। कह दीना नारी दुखे दहत। बहुत सुंदर, बहुत सुंदर। और आपने तो प्रकृति का ऐसा ऐसा रूप के लेख उठाए गीत लिखे ऐसे कर कह के नखे। तो बहुत सारा आपने से गीत सुन ली बाबा, आपने इतना समय दिलें, आपने के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत। और आज हमरे बातचीत करत रही नागपुरी कर ऐसन शख्सियत जे नागपुरी गीत युवा समय में लिख लें, जे जानलें से लिख लें, प्रकृति का रूप को उकरे कर काम कर लें और उके छपवाए के बाजार हाट से लेके मेला जतरा से लेके झारखंड कर कोना कोना तक, संगे संग छत्तीसगढ़, उड़ीसा और असम, भूटान तक पहुँचाए कर काम कर लें। ऐसन शख्सियत जे आकाशवाणी से भी जुड़ लें और अपन गीत संगीत के आगे बढ़ाए कर प्रयास कर रहे हैं। नागपुरी के शौक के रूप में राख रहे हैं, लेकिन दूर दराज तक लेके कर काम कर लें, किताब रूप में, साहित्यिक रूप में। बा ऐसन शख्सियत के हमरे चाहिए कि आपने मन भी देखें। जे चिन्ह न से मन तो जानत होबे, जे नहीं जाने न मन भी आज जानबे और हमरे कर बातचीत के थोड़ा शेयर करें, दूर दराज तक इनकर नाम पसरे और फैले, ई नाम बाजे। चूँकि नागपुरी साहित्य के समृद्ध करे में ऐसने शख्सियत मन कर योगदान है जे बिना निस्वार्थ भाव से, कोनो धन कर लालसा अगर नहीं रख के निस्वार्थ भाव से सेवा कर रहे हैं। आज हमरे बातचीत करते रही, बहुत सारा इनकर से गीत सुन ली, बहुत मन के हृदय के आनंदित कर दिलक इनकर गीत। समय कर साथ जवानी परिया रहे होई बरा कैसन गावत रहे होई, एखन भी ठहक है, ओहे लचक है, ओहे ठाठ है। बाबा, आपने के बहुत बहुत धन्यवाद। जोहार, जोहार। और यहे लखे आपने स्वस्थ रहें, हमारे यह दुआ है और देखे वाले भी यह चाहें कि आपने मन स्वस्थ रहें, मस्त रहें। और आपने मन से विदा मांगी ला, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।